नमस्कार, कारवार न्यूजात तुमका स्वागत करता। ग्रामपंचायतीत काम करच्या कामगाराक कसली सुरक्षा ना। सरकारान या नोकराक ठराविक रक्कम वेतनमान दिवू जाय असे ग्रामपंचायत नोकर विकास संघाचे जिल्हाध्यक्ष गंगाधर नाईक हेमी सांगले। कारवारात आज प्रेस मीटिंग कन उलयले गंगाधर नाईक हेमी ग्रामपंचायतीचे बिल कलेक्टर, क्लर्क, डाटा एंट्री, वॉटरमॅन, अटेंडर, सफाई कर्मचारी असे काम करच्या कामगाराक सरकारान सेवा सुरक्षा दिवूक जाय आणि ठराविक वेतन दिवू जाय असे आग्रह केला। ನಮ್ಮದು ರಾಜ್ಯದ ಯೂನಿಯನ್ ಇದೆ, ರಾಜ್ಯದ ಅಧ್ಯಕ್ಷರು ಡಾಕ್ಟರ್ ದೇವಿಪ್ರಸಾದ್ ಗೋಳ್ಮಾ ಅಂತ ಹೇಳಿ ಕನಿಷ್ಠ ವೇತನದಲ್ಲಿ ದುಡಿತಾ ಇದ್ದೀವಿ ನಾವು। ಯಾವುದೇ ಸರ್ಕಾರಿ ಒಂದು ಯೋಜನೆಗಳನ್ನ बेलेकेरी मॅंगनीज नापत्ता प्रकरणात जेलात गेले MLA सतीश सैल हेमका दिल्ली शिक्षा हायकोर्टान अमान्य केला। या खुशेत कारवारात काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ता आणि सैल अभिमानीन आनंद व्यक्त केला। बेलेकेरी मॅंगनीज नापत्ता प्रकरणात MLA सतीश सैल मेण एकूण 7 लोकांक दोषी म्हण लोकप्रतिनिधी न्यायालयात शिक्षा आणि दंड देऊन आदेश केल्लो। हेज विरुद्ध प्रश्न करून शिक्षा अमान्य करू जाय म्हण MLA सतीश सैल आणि इतर दोषी लोकांन हायकोर्टात अर्ज दिले। हायकोर्टान या अर्जाबद्दल चर्चा करून सतीश सैल मेण एकूण 7 लोकांक दिल्ली शिक्षा रद्द केला। हायकोर्टाच्या या आदेशान खुश झाले सैल अभिमानी आणि काँग्रेस कार्यकर्त्यान कारवार शहरात मिरवणूक करून आनंद व्यक्त केला। सिद्धापूर तालुक्याच्या कांसूरलागी लकीसौलू ग्रामात नाले सुकोक दौरिल्या शेडात सरप दिसलो। सरपटचे प्राण्याक धरचे राजीव नाईक हेमी सरप सुरक्षित धन होऊन रानात सोडलो। लकीसौलू ग्रामचे महाबळेश्वर हेगडे हेमगेल घरा लागीच्या शेडात नाल सुकोक गायले। सद्दीच्या सारखे आज सकाळी शेड ओपन कन नाल काढू गेल त्यांना नाल्याच्या मधी सरप आशिल्लो दिसून येलो। महाबळेश्वर हेगडे हेमी सर्पमित्र राजीव नाईक हेमका माहिती दिली। माहिती मिळतरीत राजीव नाईक हेमी ताबडतोब येऊन सरप धन सुरक्षित रानात सोडलो। हाँ साके हाँ पापा साಕು ಒಂದೊಂದು 15 ನಿಮಿಷಕ್ಕೆ ಫೋನ್ ಮಾಡ್ತಾರೆ ಸ್ವಲ್ಪ ಹೆರಗು ಹೊರಟು ಈಗ ನೋಡು ಕೊಚ್ಚಲ್ ಹ್ಯಾಂಗ್ ಮಾಡ್ತೀರಾ ಅಂತ ಮಾಡ್ತೀರಾ ನೋಡು। ಶ್ವಾಸ ಉಸಿರುಡ್ತು ನೋಡು। ಹಂಗಾರೆ ಇವಾಗ ಈಗ ಅಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದು ಇದೆ ಅವೇ ಅವಾಗ ಇಲ್ಲಿ ಬಂದಿದ್ದೆ ಅವೇ। वीज पण 4 लोक जखमी झाली घटना गोकणच्या बाजारात ब्रेस्वाराक सांजेक घडली। ब्रेस्वार सांजेर पावस पडील तेन्ना पावसाच्यान रक्षण घेवूंक काही लोक रुखाच्या पोंदात उबे आशिल्ले। या वेळाचेर वीज पडून 4 लोक जखमी झाले। बाजारात भाजीपालो खरेदी करूंक गेल्ले भायल राज्याचे 3 कामगार
आणि एक स्थानिक व्यक्ती वीज पडिल्ल्यान जखमी जालात. तेमकां गोकर्ण प्राथमीक आरोग्य केंद्रात दाखल करून उपचार सुरू आसात. आयज इतलोच न्यूज. मुखाल न्यूजा खातीर पळयते रावा कारवार न्यूज कोंकणी. देव बरें करूं. कारवार न्यूजा खातीर सबस्क्राईब करा आणि डेली न्यूजा खातीर बेल आयकॉन प्रेस करा.